हालानी रिपोर्टर इमरान अली लाशारी जी ख़बर। अहिड़ी जदीद दौर में भी असांजो ॻोठ समूरिन बुनियादी ज़रूरतुनि खां महरूम बणियल आहे। हालानी भरिसां ॻोठ बुल्लो महसर वार्ड नंबर 1 जे ॻोठाणनि मोहम्मद अज़ीम महसर, जलालुद्दीन महसर, अली गुल महसर, तौफ़ीक़ अहमद महसर, शाहिद महसर ऐं ॿियनि मीडिया ॾोह एहतिजाज कंदे ॿुधायो त गुज़िरियल 10 सालनि खां असांजे ॻोठ खे नज़र अंदाज़ कयो वियो आहे। असांजे ॻोठ में 50 सालनि खां पाणी निकाल जो सिलसिलो नाहे। कचियूं वाटर जो ॾेख ॾींदड़ नालियूं ठहियल आहिनि जेकी हिन महिल वाटर जो ॾेख ॾेई रहियूं आहिनि। घरनि जो गंदो पाणी ॿाहिरि निकिरण बजाए घरनि अॻियां जमा थियण करे सिम जो ॾेख ॾेई रहियो आहे, जंहिंजे मथां जीत मच्छर ऐं ॿिया ज़हरीला जीत हुजण करे असांजो औलाद ऐं माल बीमारियुनि जे वर चढ़ी वियो आहे। बरसातियुनि में घिटियुनि जो पाणी घिटियुनि ऐं घरनि में विहण करे घरनि खां ॿाहिरि निकिरी न सघंदा आहियूं, जंहिं करे असां पंहिंजी ज़िंदगी जानवरनि खां बि वधीक बदतर गुज़ारे रहिया आहियूं। पर केर बि असांजो आवाज़ दाह कूक ॿुधण वारो नाहे। केतिरा ई दफ़ा दाहूं कूकूं कयूं आहिनि पर को बि तदारक नाहे कयो वियो। ॻोठाणनि टाउन कमेटी हालानी जे चेयरमैन खे अपील कंदे चयो त हिकु दफ़ो असांजे ॻोठ जो दौरो करे असांजी हालत ॾिसी इंसाफ़ करे पोइ अवलियत जे बुनियाद ते असांजे जाइज़ बुनियादी मसइलनि खे हल करे असां मां बेचैनी ख़तमु कराई वञे।